वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बढ़ा ना एला, बढ़ा, मोटा ज्यादा होगे तेला थोड़ा से पतला कर। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीरामचन्द्राय वयं नमः। प्रेम से बोल यज्ञनारायण भगवान की जय। सतगुरुदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय बोलइया मन की जय। नी बोलत हे तिकरो मन की जय। का साग खा हो वो? आय? आलू भाका गोभी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बढ़िया, बहुत सुंदर बात हे। आज परमपिता परमात्मा पारब्रह्म परमेश्वर, अखिल ब्रह्मांड नायक, जगत नियंता, जगत के आधार जगदीश्वर, सबके तन मन आत्मा रोम रोम में निवास करइया राम सरकार जी के, यज्ञ नारायण भगवान जी के कृपा से आप मन के पावन धरा धाम फिंगेश्वरी, फिंगेश्वरी में सुंदर परमात्मा के कृपा से भगवान यज्ञ नारायण जी के आगमन होय हे राम कथा रूपी अमृत सागर के इहां लगातार प्रवाह होवत हे दाई ददा। धन्य हे ये पावन धरा धाम फिंगेश्वरी, अउ धन्य हे पावन धरा धाम फिंगेश्वरी के आप सब जनता जनार्दन। धन्य हे फिंगेश्वरी पावन धरा धाम के ये जगह, ये ठौर। धन्य हे फिंगेश्वरी पावन धरा धाम के हमर प्रिय अनुज प्रवचनकार कीर्तनकार श्री पिलेंद्र भाई, आदरणीय बड़े भैया श्री बेनीराम जी अउ परम स्नेही हमर छोटे भाई चितरंजन भैया जी। पावन धरा धाम फिंगेश्वरी के समस्त जनता जनार्दन, भगवत प्रेमी श्रोता समाज, सिरकट्टी आश्रम ले पधारे संत महात्मा, ब्राह्मण देवता, कीर्तनकार, प्रवचनकार, आप सबके श्री चरण कमल में जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के डहार ले अउ संत राम कीर्तनकार के डहार ले आप सबला सादर सादर नमन हे, प्रणाम हे दाई ददा। बहुत सुंदर बात हे जी, जब जब परमपिता परमात्मा के कथा सुने बर मिले, तब तब ये समझना चाहिए हमन ला कि भगवान के विशेष कृपा होहे दाई ददा हो, तभे हमन ला भगवान के कथा सुने का अवसर मिले। ओकर कृपा बिना कुछ मिलने वाला नहीं है। ये संसार में सब कुछ मिल सकथे, धन दौलत, सोना चांदी, हीरा मोती, रुपया पैसा, माल खजाना, सब, लेकिन भगवान के कृपा बिना भगवान के कथा रूपी प्रसादी मिलना मुश्किल हे। बोले यज्ञ नारायण भगवान की जय। तो आप सबला राम कथा में जोड़े के पहली सुंदर ताली बजा के भजन करना हे, ओकर पहली जयकारा लगा लो एक बार जोर से। हाँ, ले, होगे, होगे त बैठो ना, आवो। कल नहीं हे दादा, बैठार ना तोर सीताराम ला। हाँ, बइठ, बइठ, बइठ। जगह दे, जगह दे। गोड़ ल सकेल। तीन झन के पुरतन तो गोड़ ल तुमन लमा डरे हो, त कते कर बइठही। हाँ, जानत हों। छर्रा कटोरी ग्रीसिंग ह समाप्त हो गे। हाँ, सरसों तेल लगाय कर बढ़िया, रात कुन सुते के बेर माड़ी दरद ठीक हो जाही। अच्छा, चलो, जोर से जयकारा लगाओ एक बार। सब ला जयकारा लगाना हे, सब प्रसाद पा के हो ना, सब के सब। अच्छा, जे मन प्रसाद पा के आगे हो, ते मन हाथ ऊपर करो तो। अच्छा, वाह, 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 वाह। अच्छा, जे मन प्रसाद पा के नइ आए हो, ते मन हाथ ऊपर करो। ठीक हे, चलो, जोर से जयकारा लगाना, हाथ ऊपर करके। बोलिए सियावर रामचंद्र की। जय। थोड़ा जयकारा जोर से होना चाहिए। भगवान के भंडारा के प्रसाद खाय हो, भात खा के नइ आए हो, इहाँ का खा के आए हो? का खा के आए हो? भंडारा के प्रसाद। अउ भंडारा के प्रसाद में अब्बड़ पावर होथे, त वो टीना ऊपर डहन भले फेंका जाए, हाँ, खंभा ल धरबो कहत भाई, बीच में बइठे हन ते मन, लेकिन जयकारा थोड़ा जोर से होना चाहिए। बोल सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, यज्ञ नारायण भगवान की, फिंगेश्वरी पावन धाम की। जय। हर हर महादेव। अइसे करो ना, कन मटका लो, खा के हो ते जल्दी पचही वो। सब ला हाथ ऊपर करके बोलना हे, हर हर महादेव। ये ददा रे, पाछू वाली मन तो अइसे अइसे करत। काबर हे तेला उही मन जाने भाई। हाँ, चलो, बहुत सुंदर बात हे। अब सब झन ला जोरदार ताली बजाना हे अउ ताली बजा के भगवान के भजन, भगवान के भजन गाना हे। ठीक हे, सब ला ताली बजाना हे। हाँ, वाह। मोर बर ए। हमन भजन नइ गाहन, पहिली भेंट डरे याद हे। बोहनी। हाँ, बढ़िया हे। सबले पहिली एकरे मन के नाम ला बता देथन भाई। संत राम साहू टीकाकार को देना है, संतोष साहू जी फिंगेश्वरी प्रधान पाठक जी, गुरुदेव जी के कर कमल से सादर 50 रुपए के दान हमन ला मिले हे। एक बार जोरदार ताली बजाहू। संतोष साहू जी प्रधान पाठक के लिए आपके श्री चरण में सादर निवेदन गुरुदेव, प्रणाम। शाकंभरी जयंती के आगमन पर सेवा जसगीत प्रस्तुत देना है, अइसे लिखे हे, प्रस्तुत कर देना, अइसे लिखे हे। ले न, मंच ले उतरबो त एक कनक चर्चा करबो गुरुदेव, है ना? ठीक है, आप भगवान के चरण कमल में 50 रुपए दान भेजो, भगवान कृपा सदैव आपके ऊपर बने रहे। चलो, एक बार अउ जोर से जयकारा हो जाए, जय जय श्री राम। हाँ, ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, एकदम सटाक ले नीचे करत हाथ ला, हाथ ऊपर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अच्छा, चलो, हमर संगे संग आप सब लगाना हे। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। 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 ओ श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। रा, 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 रा। गाथो धुन नी गाव कथो। गाथो, हमन ला सुनाबे नी करत हे। ले ते कनक बिना बाजा पेटी के सब झन लगाना हे। श्री राम जय राम, जय जय राम। अउ कई झन कइसे बजात ताली ला, हम देखत हन इहाँ ल बरा बनात के हे बरोबर। देख के तुंहर बरा चेपटी झन हो जा। बने अइसे रटारट मारती तो। यहाँ का ताली बजाइए कथो। सब झन हाथ ऊपर करो, सब झन ला हाथ ऊपर करना हे। हर हर। अब गाओ, श्री राम जय राम, जय जय राम। वाह। बोलो श्री राम जय राम जय जय राम। अइसने लगा रहू बस थोड़ा देर। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो, बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। एक बार हाथ ऊपर करके बड़े प्यार से, हाथ ऊपर, ऊपर, ऊपर। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो, बोलो। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो यज्ञनारायण भगवान की जय। अच्छा, अब बताओ कइसे लागिस कहा? गरमासी लागिस? कोने गरमासी लागिस कहा? बढ़िया लागिस ना? सबके चेहरा में स्माइल आगे कि नहीं? देखो अगल बगल ला कोन बइठे हे, सब एकदम हाँसत हो कि नहीं? हाँ, ये हाँसत हो ते काकर पावर हे जानथो? भगवान के नाम के पावर। भगवान के अभी भजन गाहो नहीं, सब झन ताली बजाहो नहीं, अइसे अइसे करो ना, नहीं त अइसे अइसे करो, अउ कहीं नहीं बने त अइसे अइसे करो। सब झन भगवान के भजन गाहो कि नहीं, ताली बजाहो कि नहीं? तेकर से सबके चेहरा में एकदम स्माइल, एकदम मुस्कुराहट। अउ ओती ल हमन आहन त कइसे बइठे रहो? अइसे लागत रहिस मन भात खाक नहीं, मार खाक बइठे के बरोबर। बढ़िया एकदम मुस्कुराते हुए, हंसते हुए भगवान के भजन गाना चाहिए दाई ददा हो। बोलो महाकाल भगवान की जय। अउ आप मन ला बतात हों, हाँसे के वरदान भगवान हा मनखेच मन ला दे हे। हाँसे के वरदान भगवान हा मनखेच मन ला दे हे, अउ कोनो ला हाँसत देखथो? अच्छा चलो बता, तुंहर गांव के भैंसी मन भैंसा मन ला देख के स्माइल फेंकथे का कहाथे? कइसे? ए भैंसा, ही ही, ए भैंसा, ही ही, अइसे कथे? तुंहर गांव के छेरी मन बोकरा ल देख के हाँसथे हो। अलकरहा हो जाही हाँसही त, बोलो शंकर भगवान की। जय। नी हाँसे, भगवान के भजन गाओ, भगवान के कथा सुनो, जीवन में खुशी आ जाही, तहन चेहरा में ऑटोमेटिक स्माइल आ जाथे, मुस्कुराहट आ जाथे। सुने, आदमी छ आदमी ल देख के हाँसथे, बने बने बहिनी, हव बने बने बहिनी, कब आहस या, आजे च हों या, पिलेन भैया मन जग करवात तेल देखे ल आहन बहिनी। बोलो शंकर भगवान की। जय। हाँ। अब आप मन ल बतात हों, ये जो आयोजन हे ना, कोई छोटे मोटे आयोजन नो हे दादा। हाँ, संसार के सबले बड़े आयोजन भगवान के कथा के आयोजन। संसार के सबले बड़े आयोजन हरे भगवान के कथा सुने के आयोजन। आप मन जो अतेक मेहनत करे हो, है ना, ये आयोजन के लिए, राम कथा के लिए, यज्ञ भगवान ला अपन गांव बोला, कोई छोटे मोटे आयोजन नो हे। अउ भगवान शंकर जी महाराज रामायण में लिखिस, ये रामायण का हे दाई ददा हो, भगवान शंकर जी के बानी। रामायण का हे? शंकर जी के बानी। भगवान शंकर जी रामायण में लिख दे हे, काय लिखे जानथो दाई हो? कलयुग तरन उपाय न कोई। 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 राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई दोई। कलयुग तरन उपाय न कोई। कलयुग तरन उपाय न कोई। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। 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 देव म देवा तैं, देव म देवा तैं, महाराजा हो। बोलो लंबोदर भगवान की। थोड़ा जयकारा जोर से बोलो लंबोदर भगवान की। जय। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। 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 बोले महाकाल महादेव भगवान के। जय। शंकर जी महाराज के वाणी हे राम कथा। भगवान शंकर जी महाराज किहिस, ये कलयुग ले, भवसागर ले पार होना हे, त दू ठन काम करो। एती ल देख ना दाई, हाँ, हैंडल ल मोर डहर रखे कर ना। अइसे वाला। ये भवसागर ले पार होना हे, त दू ठन काम करो। का काम करो? का काम करो? चना बूट खाव, अब नड्डा खाव का? जल्दी जल्दी खाव, तुंहर नड्डा ल नित मैं मसक दूं। मैं खा दूं सब झन के ला कहात हंव। बोलो शंकर भगवान की। भगवान के कथा सुनो अउ भगवान के भजन करो। माता हो, शंकर जी के संदेश हे, ये संसार ले पार होना हे, भवसागर ले पार होना हे, ये जीव ला तारना हे। तो रामायण में शंकर जी महाराज कहे हे, कलयुग तरण उपायन कोई, राम भजन रामायण दोई। राम के कथा सुनो अउ भगवान के भजन करो। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। जय। हाँ, भवसागर ले पार हो जाव। अउ दूसरा फायदा, भजन करे ले का फायदा हे जानथो? भजन करो, मन निर्मल हो जाही। वो तो राम जी किहिस, मोला छल छिद्र बढ़िया नी लागे, कपट बढ़िया नी लागे, त का बढ़िया लागथे? निर्मल मन। निर्मल माने, निर्मल माने उज्जर, साफ सुथरा, निष्कपट, जेकर मन में कायर, कपट, छल, छिद्र, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ नहीं हे, ते आदमी मोला बने लागथे। तले काकर मन में कायर कपट नहीं हे कहात हे? नहीं, जेकर मन में कायर कपट नहीं हे, जे लबारी नहीं मारे, ते हाथ ऊपर करो तो। ईमान से, ईमानदारी के साथ हाथ ऊपर करहू, जे लबारी नहीं मारे, ते हाथ ऊपर कर दो बस। ये ददा रे, एक झन हे। बने ढंग के सुने रहे दीदी। स्थिति अइसे हे, सबके मन में, हमू कभू कभू लबारी मारथन। अब मान लो जा, हम इहां ले निकलबो 4 बजे, अउ वो कुलिया वाला मन फोन लगा के चालू कर डरही, "कहाँ हस भैया?" "हाँ, बस, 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 पहुँचतेच हंव भाई, बस 10 मिनट में।" "कहाँ हस भैया?" "हाँ, बस ट्रैफिक में।" कभू कभू बोले लागथे, कइसे करबे? सबके मन में कायर, कपट, छल, छिद्र, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ भरे हे, कूट कूट के भरे हे। त ओला धोना जरूरी हे, मन ला निर्मल करना जरूरी हे। भगवान राम ओकर सेती किहिस, मोला छल छिद्र बढ़िया नी लागे, कपट बढ़िया नी लागे, त का बढ़िया लागथे? निर्मल मन जन ही मोहि पावा। जेकर मन निर्मल हे, ते मोला बढ़िया लागथे। त मन ला कामे धोबो कहात दाई हो? अपन बताओ, मन ला कामे धोबो? मान लो जाए कपड़ा मइला हे, तेकर बर तो कंपनी वाला मन निरमा भेज दे। निरमा, washing powder Nirma, washing powder Nirma, निर्मल बाल्टी म घोर, अउ कपड़ा ल ओमा बोर, अउ चार घांव छोपिया, खल खल ले उज्जर। दाग ढूंढते रह जाओगे, कहा टेलीविजन में देखात। मान लो जाए शरीर मइलागे, तेकर बर एक से एक साबुन निकाल दे, लाइफबॉय, निरमा, सैंडल, लक्स। खूबसूरती का क्या राज है, अइसे कथे त माधुरी दीक्षित देखाथे वो लक्स इंटरनेशनल। खलखल ले तरिया ल नहा के आ जा, फाक फाक ले उज्जर। तुंहर गांव चलत हे नहीं वो साबुन हा कहात हंव? लक्स साबुन हा नी चलत हे? हाँ, ओला जल्दी मंगाव। हमर डहन अब्बड़ दिन के आगे, सब बिलई मन पर्री होगे, तहू मन पर्री हो जाव। बोलो शंकर भगवान की। जय। खाना बनात बनात टीन कराही करिया पर जथे, तेकरो बर निकाल दे का? विम बार, बर्तन को करे दर्पण। बर्तन ला दर्पण असन चमका देथे। फेर ए मन ला धोए बर कहीं निकाले हे का कहात? निकाले हे? नी निकाले हे। चल बहिनी, हमर मन मइलागे हे, दू दी ठन चिक शैम्पू ल चांट लेथन, अइसे कहू का? अलकरहा हो जही। बोलो शंकर भगवान की। जय। त मन ल उज्जर करे के सिर्फ एके ठन साधन हे दाई ददा हो, अउ वो हरे भगवान के भजन। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। जय। चलो, तान के भजन करो, ओकर बाद कथा चालू करबो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गाव ना वो एक कना। हाँ, थोड़ा थोड़ा बजाव अइसे। अइसे करत नी बनत हे, त आघू वाली मन के पीठ ला जमा। हाँ, छेना थोपे बरोबर, उहू बजाही तहाँ। सब हाथ ऊपर करके जोर से एक बार, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे। सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। जय हो। गोविंदा नाम, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। जयकारा थोड़ा जोर से बोल महाकाल भगवान की, जय। सतगुरुदेव महाराज की, जय। वृंदावन बिहारी लाल की जय। एक समय के बात हे दाई हो, ध्यान से सुनहू। श्री गुरुवर की कृपा, सत्संग गंगा में नहाबो। श्री गुरुवर की कृपा, सत्संग गंगा में नहाबो। भगवान भोलेनाथ माता पार्वती की कथा आज गाबो अउ सुनाबो। महाकाल महादेव की कथा गाबो अउ सुनाबो। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। ओ जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। हो चंदा चमके माथ मा, चंदा चमके माथ मा। चंदा चमके माथ मा, चंदा चमके माथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। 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 बोले यज्ञनारायण भगवान की जय। एक समय के बात हे दाई ददा हो, भगवान शंकर जी महाराज कैलाश पर्वत में बइठे रहिस। कहाँ बइठे रहिस? कैलाश पर्वत। भगवान शंकर जी कहाँ बइठथे? कैलाश पर्वत में बइठथे। अब भगवान शंकर जी कैलाश पर्वत में बइठ के करथे का? सिर्फ एके ठन काम करथे। का काम करथे? राम राम जाप करथे। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। भगवान शंकर जी कैलाश पर्वत में बइठे हे अउ कैलाश पर्वत में बइठ के ध्यान मगन हे। श्री राम जय राम जय जय राम भजन करत हे भोले शंकर जी महाराज। हाँ, शिव जी के संदेश, हमेशा हमन ला भजन करते रहना चाहिए। अभी आप मन ला बताया ना, भजन करते रहना चाहिए। शंकर भगवान भजन करत हे। माता पार्वती भोलेनाथ महाराज कर कथा सुने बर आइस। भगवान शंकर जी करा कथा सुने बर आइस। जब भी माता पार्वती ल टाइम मिले ना घर के काम से, काबर गृहिणी हे बिचारी, घर में काम करने वाली कोन हरे? घर के लक्ष्मी मन तो होथे ना। आप सब घर के काम ल सिरवाहू तब एती आहू, ठीक हे? धुन छोड़ देहू। ये टूरा के ददा, ये बर्तन मन ला मांज के आबे तें, अइसे कही। कइसे? सब बूता काम ला करे हो, सूत के उठे होहू, पोछा करे होहू, बाहरी बाहरे होहू, बर्तन मन ला साफ करे होहू, भोजन बना होहू, सब झन ला खवा होहू, तेकर बाद तो आ होहू। हाँ कि ना? माता पार्वती सब बूता ल करे, तेकर बाद कथा सुने ल जाय, जइसे आप मन कथा सुने बर आहो तइसने। अब माता पार्वती कथा सुने बर गिस, त भगवान शंकर जी महाराज कैलाश पर्वत में बइठे हे, राम राम जपत हे। पार्वती माता कथे, "ये दे, अब काला सुनों मैं हा? जेकर कर कथा सुने बर आ हों, ते तो लीन हे दई, भगवान राम के भजन करत हे, अब मैं कइसे करंव?" तब माता पार्वती भगवान शंकर ला जगाय के प्रयास करिस, त जगाइस कइसे माता पार्वती हा? भगवान शंकर जी के पूजा करिस, भगवान भोलेनाथ के पूजा करिस। भगवान शंकर जी ल प्रसन्न करना हे ना, हाँ, त पूजा करो। तहू मन ला कहत हों, मान लो जाय, तहू मन अपन अपन गुड्डू के ओकर पापा ल प्रसन्न करना चाहत हो त, हाँ, करे करो। काबर पति केवल पति नो हे, पति परमेश्वर हे, पति भगवान हे। त पिलेन भाई घलो कहत रथे, हम सुने हन पति परमेश्वर हे, पति भगवान हे, तेकर सेती हम मन कहि देथन पति भगवान हे। हाँ। अच्छा चलो, कोन कोन पति ल भगवान मानथो ते मन एक कनक हाथ ला एक कन टांगो तो। देख ले पिलेन भैया, जीरो बटे सन्नाटा हे। बोलो एक, हाँ, तुम्हर घर के टांगे का? हाँ, हाँ, बहू टांगे हे हाथ ला। बहू उठा रहिस हे, मैं देखे हों। ठीक हे, बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। माता पार्वती हा आप मन ला ना संदेश देथे, पति भगवान हे, पति के बिल्कुल पूजा करना चाहिए। अच्छा, ओकरेच बर आरती जलाय बर मान लो जाय, तुमन ला लजलजहा लागत हे, त रोज दिन तुलसी चौरा म दिया जलाथो नहीं, जय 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 तुलसी माता, जय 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 तुलसी माता। अउ गुड्डू के पापा बगल में बइठे, थोड़ा स्टाइल मार दे करो ना, एक्सक्यूज मी प्लीज। ईमान से तुंहर सैंडल नी टूटे रही, चट चट ठन माढ़े रही अलमारी में। तुंहर फेयर एंड लवली अउ बोरो प्लस नी सिरा रही, पच पच ठन माढ़े रही अलमारी में। हाँ, अब मान लो जाय आरती करत घलो नी बनत हे, प्रणाम जरूर कर ले करो। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। काबर आप मन बर रामायण में बड़ा जोरदार बात लिखे दाई हो, एक ही धर्म एक व्रत नेमा, और काय बचन मन पति पद प्रेमा। काया से, मन से, वचन से पति देवता के चरण में प्रेम करना एके ठन तुंहर मन बर नियम हे, भवसागर ले पार हो जाहू। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। ता पूजा करे करो, आरती ल धर के हाथ एक कन, हाँ, एक कन स्टाइल मारे करो। हाँ, मैं तो आरती उतारूं रे गुड्डू के पापा की। ईमान से, जय जय गुड्डू के पापा जय जय ना, जय जय गुड्डू के पापा जय जय ना। परसाद चढ़ा नी लागे, परसाद ओ मन दिही तुमन ला। तुरंत पर्स निकलही, 500 के बघवा तुंहर हाथ में अद्धर। बोलो शंकर भगवान की जय। माता पार्वती पूजा करिस भगवान शंकर जी के। सबले पहिली भगवान शंकर जी ला गंगा जल से स्नान करिस। अउ आप मन ला बड़ा जोरदार बात बतात हों दाई हो, ये संसार में सबले बड़े देवता कोन? थोड़ा जोर से बोलो, संसार में सबले बड़े देवता कोन? महादेव। वेरी गुड, वेरी गुड। अउ जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। सबला जानथो का हो? अउ जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? बाबा देव। अच्छा, महादेव, ठीक हे। हाँ, अउ सबले सस्ता वाला देवता कोन? वाह, वेरी गुड, सबला जान डरे हो तुमन। हाँ, एक नंबर। एकदम सस्ता वाला देवता, ओकर बर ज्यादा पैसा कौड़ी नी लागे, पैसा कौड़ी नी लागे। फोकट के पानी, फोकट के राख, फोकट के वो पोंगा वाला फूल, धतरा फूल, फोकट के फुड़हर फूल, सब फोकट के ना बतात हों, फोकट के बेल पत्ता ले गो चघा दे। हर जगह पाबे ये सामान मन ला। पानी जगह जगह, वो तो नदिया में पानी, नरवा में पानी, कुआं में पानी, नल में पानी, पानी च पानी। एक लोटा नहीं, एक खौला धर भोले, गल गल ले रिगोले। हम उसने नहीं कहा ना, तुमन कहत रहे, तइसने बोलो शंकर भगवान की जय। का भगवान शंकर जी खुश, तीन पंखुड़ी वाला बेल पत्ता चघा दे, भगवान शंकर जी खुश। राख ल चघा दे, शंकर जी खुश। पोंगा वाला फूल चघा दे, खुश। धतरा फूल चघा दे, खुश। अउ ओकर ले सस्ता वाला देवता कहाँ ल पाबे? प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। त भारी दयालु देवता हे भगवान शंकर जी हे दाई हो, गरीब मन के देवता हे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। अउ जेला कोनो नी भाय ना, तेला भगवान शंकर जी भाथे। जेला कोनो नी भाय, तेला भगवान शंकर जी भाथे। भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, प्रेत, पिशाचनी, एमन ला कोन भाथे कहा? हैं? कोन भाथे? शंकर जी भाथे। मान लो जाही करे का झन भूत निकल जाही ता, ये दादा, हनुमान चालीसा वाला ल बलाओ रे। भूत मन के मीटिंग होइस सोरिद में, ता सब भूत प्रेत मन आगे रहय, भूत मन के राजा बांचे रहय। भूत मन के राजा कोन? मसान। आखिरी में ही सोहा। बोलो रे, क्यों बुलाए हो? पीला पीला भूत मन कथे, कइसे करन बाबा, हमन ला कोनो नी भाय गा। ये दुनिया वाला मन के आशा छोड़ो रे, शंकर भगवान के पास चलो। सब भूत प्रेत मन भगवान भोलेनाथ कर पहुंच गे। अब भगवान शंकर जी ला नरियावत हे, चिल्लावत हे, ए भोले, ए भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, भगत पुकारे जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। ये भूतवा, भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। कहाँ लुकाए जल्दी आजा। कहाँ लुकाए जल्दी आजा। एकन ताली जोर से, हाथ ऊपर करके, हाथ ऊपर। बम भोले। हरि बोल। जय हो भोले। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी, भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। ये भूतवा, भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, कहाँ लुकाए जल्दी आजा। कहाँ लुकाए जल्दी आजा। कहाँ लुकाए जल्दी आजा, कहाँ लुकाए जल्दी आजा, कहाँ लुकाए जल्दी आजा, कहाँ लुकाए जल्दी आजा। बोलो महाकाल भगवान की जय। सब भूत प्रेत मन भगवान शंकर जी कर चल दीस, अउ सब भूत प्रेत मन भगवान शंकर जी जाके भगवान शंकर जी ल निवेदन करत हे, भोला। भगवान शंकर कथे, तुमन ला का होगे रे भूत प्रेत मन, सब कइसे इहां सकला गे हो? कथे, भोला, हमन ला कोनो नी भाय प्रभु, राख लेना हमन ला। पार्वती कथे, देख के सब भूत प्रेत मन लइका लोग मन ला रोवाथे कथे, ये भूत प्रेत मन ला संग में झन राख। भगवान शंकर कथे, नहीं, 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 कोई बात नहीं, आन दो। सब भूत प्रेत मन ला भगवान शंकर जी बला लिस, welcome, welcome. आ तुम्हर असन सगा ल कोन नी राखही रे? न तुमन ला चाहा लागे, न पानी लागे, खाए के लागे, पिए के लागे, सूते के लागे, बसे के लागे, कुछ नहीं लागे, रहि जाव। सब भूत प्रेत ला अपन संग में राख लिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही दिन ले शंकर जी के नाम पर गे भूतनाथ। का नाम? थोड़ा जोर से बोलो, भूतनाथ। मान लो जाए कहूं कर भूत प्रेत निकलथे कहिके हमन ला शंका हे, डर हे, त ओकर कहीं नाम ले के जरूरत नहीं हे। हे भोलेनाथ, भूतनाथ, तोर भूत प्रेत ल सकेल ले कले अउ पल निकल जाते हैं। तोला कोई भूत प्रेत नहीं डरवाए। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। अरे तो भूत प्रेत ला भगवान शंकर जी भाथे, अब ये मन ला कोनो भाथे? मान लो जाए कोनो कर निकल गे ता, मार, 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 मार। दू टेन पजामा, पेरम झवा, लीमम गड़िया। ता इच कर मान लो जइसे निकल जही ता कहा तो। कइसे? ये सांप धरइया, एला देखो ना। एला देखो ना, सांप धरइया। हाँ। एला हमन धर के आ गे। चल एती की। अच्छा, धर रहे हो तो छोड़ देव का? अच्छा, हवे। अच्छा, जोरदार ताली बजाओ, असोढ़िया निकालत। ये दे। अब कति डहान ढीलना हे, तेला बता दे रहा हो, कहा था। उड़ान, ये। चाइना मॉडल हे भांची। डोकरी दाई ऊपर कूद दे रहिस, कनवी। त अइसने एक जगह निकालेव नहीं, त एक झन डोकरी रहा, ते छोकरी ऊपर चघ गे रहा, वो, उई, उई, उई। अब ले तो इकर मन के मीटिंग हो गे, यहो मन सब झन मिल के भगवान शंकर जी कर चल दिस। ये हो भोला, राख लेना हमन ला। भगवान शंकर कथे, आओ, यह दे में, यह दे में, यह दे में, यह दे में, घेंच में, मुड़ी में, सब जगह भगवान शंकर जी पहिन लिस सांप मन ला। त आखिरी में एक ठन असोढ़िया सांप आगे, महूं ल पहिन लेते भोला। शंकर जी कथे, कते कर पहिनों तोला? कथे, तोर ठेलहा हे प्रभु एक जगह हा। कते कर हा? तोर कनिहा हा, तोर कनिहा म बेल्ट बरोबर पहिन लेना भोला, कहत हवों तोला। पार्वती कथे, वेरी गुड आइडिया। काबर तोर टावेल अलकरहा हे, तोर टावेल में ना किलिप हे, ना बटन हे, ना रबड़ हे, ना नाड़ा। कई घाव रेंगत रेंगत भसक देथे, प्रॉब्लम मेरे को होता है कि एला बेल्ट बरोबर पहिन। शंकर जी कथे, वेरी गुड, नो प्रॉब्लम। अइसे किहिस, टप ले सांप ल धरिस, बेल्ट बरोबर। अब ओतकीच बेर विष्णु भगवान आगे हो शंकर जी के दर्शन करे बर, लक्ष्मी मैया ल धर के। तब विष्णु भगवान का में आइस गरुड़ में, गर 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 गर। अउ टप ले विष्णु भगवान ह उतरिस शंकर भगवान कर। प्रणाम भोलेनाथ, प्रणाम प्रभु, प्रणाम प्रभु। शंकर जी कथे, आइए प्रभु, वेलकम प्रभु, वेलकम प्रभु। अब शंकर भगवान खड़े हे, विष्णु भगवान घलो खड़े हे। अब ए दहन विष्णु भगवान के गरुड़ हा, ओ शंकर भगवान के कनिहा म लपटाय रहय, ते सांप ल देखत रहय। गुरेर के, आज न छोड़ूंगा तुझे दम दम दम, और दिल में है तूफान भरा दम दम दम। अउ गुरेर के देखत रहय, सांप के चालू होगे दादा, धक धक करने लगा। ता विष्णु भगवान कथे, अरे गरुड़, ए दहन गुदेरा। वो कनिहा के बेल्ट निकल के भाग जही, त अलकरहा हो जही। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। उही दिन ले शंकर भगवान के नाव धर दिस विष्णु भगवान ह। का नाव? ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा। ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा गा, ये नाग वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। भगवान शंकर जी निकाले डमरू और डमरू बजाते हुए सब भूत प्रेत मन ल नचात हे। कैसे? डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। तोर जटा में गंगा के धारा गा, ए सांप वाले बाबा, हे नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। ए सांप वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। ए सांप वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। बोलिए महाकाल भगवान की जय। शंकर भगवान के माता पार्वती पूजा करिस दाई हो। हाव, बढ़िया। भगवान शंकर जी महाराज के पूजा करिस, भगवान शंकर जी कथे गौरी, कथे गणेश के दाई। अबड़ नंगत पूजा करत हस, का होगे गणेश के दाई? कथे कार्तिक के ददा, काम बुता सिरा गे हे, अब मोला एके ठन काम करना हे। का काम करना हे? मोला राम के कथा सुनना हे। काम से थोड़ा हट जाओ और राम से जुड़ जाओ। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। जीवन के सही उद्देश्य, काम से थोड़ा हटो और राम से जुड़ो। आदमी काम ला सिरवाहूं कही ना, त जीवन में कभू नहीं सिरवा सके। नहीं त बता दो, तुमन काम ला सिरवा डरबो कही। चल न बहिनी रामायण सुने बर। रान बहिनी, ये दे काम ला सिरवा के आत हूं, कथे काम ला सिरवा डारबे। काम ला ते कभू नहीं सिरवा सकस। चल, चल न भैया रामायण सुने बर, रान काम ला सिरवा के आत हूं, कथे जे काम ला ते सिरवाना चाहत हस, ते काम कभू सिराय नहीं। नहीं, सोच के देख लो, जे खेत ला ते कमात हस, ते खेत ला तोर ददा कमात रहिस, नांगर जोतत रहिस नहीं। अउ जे खेत ला तोर ददा कमात रहिस, तेला ओकर ददा कमात रहिस। अउ जे खेत ला ओकर ददा कमात रहिस, तेला ओकर ददक, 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 ददा। कई झन ददा निपट गे, कई झन ददा चल दिस, केरा पान बंधा गे। कई झन काम सिरवाने वाला सिरा गे, लेकिन काम हा नी सिरइस, काम हा माढ़ेच, खेत हा माढ़े त नी माढ़े। त काम ला कभू सिरवाहूं कबे त नी सिरवा सकस, काम सिरवाने वाला मन सिरा जथे। काम ला थोड़ा ब्रेक करो, काम ला थोड़ा कम करो, काम ला थोड़ा बंद करो एक कन, अउ भगवान के भजन करो। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। अब भाई 24 घंटा दे हे भगवान हमन ला, के घंटा? 24 घंटा। तो 24 घंटा में ज्यादा नहीं, कम से कम 24 मिनट तो भजन करो। ज्यादा टाइम नहीं लागे, भगवान शंकर जी किहिस, ज्यादा टाइम नहीं। कतका टाइम? एक घड़ी आधो घड़ी पुण्य आधो की आध। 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 तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध हरि। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। एक घड़ी, एक घड़ी माने 24 मिनट। भगवान तोला 24 घंटा दे हे, त चौबीसों घंटा भजन मत कर, 24 मिनट, 24 मिनट सक जबे? नी सकाही तइसे लागत भैया। त एक काम कर, 12 मिनट, 12 मिनट सकबे? नी जमही तइसे लागत भैया। त एक काम कर, 6 मिनट, 6 मिनट सक जबे? अउ 6 मिनट भी नी सकत त पुनि आधों की आध, 3 मिनट, अउ 3 मिनट भी मान लो जाए तोर कर भगवान बर भजन नहीं हे, त एक काम कर, खेत बर डेमोक्रान लाए रहे होबे, 2,4-D एकाकन बाँचे होही, आधा गिलास पी ले, अउ पी के मेड़ के ओधा म सुत जा। वो तो रामायण में लिखा हे दाई ददा हो, जीवत 100 समान तेहि प्राणी, जे हरि भगति हृदय नहीं आनी। जेकर हृदय में भगवान के प्रति भक्ति नहीं, ओला जियत जियत मुर्दा जानो। बोलो महाकाल भगवान की जय। हाँ? भजन करो, काम करत करत भजन करो। मान लो जाए अलग से टाइम नहीं मिलत हे, काम करते रहो, नाम जपते रहो, काम करत करत भजन करो। बर्तन ला धर रहा डेरी हाथ में अउ जेवनी हाथ में पोती अउ रगड़त रगड़त भजन कर। श्री राम जय राम जय जय राम। ऊपर ते ऊपर ओ तरी में से मुरकेटहा रथे नहीं, तेकरो केरवा से निकल जही बतात में। हाँ? बाहरी बहरत बहरत भजन कर। बाहरी ल धर रहा, भजन करत रहा, श्री राम जय राम जय जय राम। घर के कचरा घलो साफ हो जही, अउ मन के कचरा घलो साफ हो जही। इहिचो कचरा भरा हे, आप मन ल बताएंव ना, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्षा, जलन, द्वेष, झूठ, कपट, ये मन का हे? सब कचरा हे। ये कचरा भर गे हे, तेकर सेती हमर मन के बीच में जो प्रेम रिहिस ते समाप्त हो गे। अब ये कचरा मन बाढ़ गे, बदबू भरे हे, बदबू। मन बस्सात हे, ऊपर में भले क्रीम पाउडर लगा के हमन ह सुगंधित बन गे हन। बोलो शंकर भगवान की जय। पहली नानमुन प्रेम रिहिस हे, परिवार में प्रेम, बाप बेटा में प्रेम रहय, पति पत्नी में प्रेम रहय, सास बहू में प्रेम रहय, भाई बहिनी में प्रेम रहय। आज कहाँ कहाँ हे प्रेम? आज सिर्फ दिखावा हे, आज सिर्फ दिखावा हे। ये दिखावा के ये संसार हे, बस दिखाथन भर हमन ह। हकीकत कबे त असली कुछ नो हे। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। एक ठन घी आथे, देखबे दुकान में, पतंजलि का शुद्ध देसी घी लिखाय रथे नहीं, पतंजलि का शुद्ध देसी घी। सोचथों गा मैं हा, 10-12 किलो दही ला मथबे, ओला बिलोबे, त ले दे के आधा म आधा पाव निकलथे। 10-12 किलो घी ला, वो दही ला मथबे, दही मही ला, तब अतका म अतका निकलथे। 10-12 किलो दही मही ला मथबे ता। अब ये पूरा भारत देश बर वो कहाँ ले घी पुरो डरथे कथों पतंजलि वाला ह। सोच के देखो न, हमर रामदेव बाबा ह काकर गाय ला चरर चरर दुहत होही कथों। अतका पूरा भारत देश बर घी पुरोवत हे, तेहा कहत हे। अभी ले मैं सोचत रथों, ओकर गाय हा दूध देथे धुन डायरेक्ट घी देथे कथों। कइसे? तब देखावा के संसार हे, हमर मन के बीच में प्रेम नइ हे। पहली नानमुन प्रेम रहय, सास ह बासी ल खाय तहन आगू म बइठ जाय, बहू ले ते कन जुवन निकाल देते बहू। बहू पाछू म बइठ गे, अउ पाछू म बइठ के सास के सब जुवन निकाल दे। आई बहार है और तेरा इंतजार है, आजा मेरे जुआं राजा, अंगठा नख तैयार है। सास के जतका जुआं रहय ते बहू झींक के निकाल दे, अउ सास के जुआं निकले तहन बहू आगू म बइठ जाय, ले न माँ, मोरो अब्बड़ खजवात रोगा। बहू के जुआं ल सास निकाले, नानमुन प्रेम। अब सास मन कहिके देखहू तो बहू ला, ले त बहू जुआं निकाल दे, तोर गेभड़ी चपक दिही, तोर डेमोक्रान पिया दिही, ईमान से बतात। बोलो शंकर भगवान की जय। त प्रेम समाप्त हो गे, कड़वाहट भर गे हे। त कड़वाहट ला दूर करो, प्रेम बढ़ाओ। अब प्रेम बढ़ही कइसे? भगवान के कथा सुनबो तब। माता पार्वती आगू म बइठ गे, भगवान शंकर जी के कथे, "बइठ गौरी, बइठ, बइठ, बइठ।" कथे, "अउ सब ला बला ले।" अउ कोन ला बलान? सब ला बला ले। तब भगवान शंकर जी के पूरा परिवार कोन? भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, प्रेत, पिशाचनी। छुछू मुसवा ल घलो बला लो, कथे बला। छुछू मुसवा ल तक बला डरिस। बइला घलो बइठेच हे, बघवा घलो बइठेच हे, सांप घलो बइठेच हे, मुसवा घलो बइठेच हे। अउ सब झन मिलके उहां राम के कथा सुनत हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। ये राम के कथा में प्रेम हे दाई। राम के कथा ह आपस में हम सब ला जोड़थे। नानमुन खतरनाक परिवार हे, ओकर परिवार ला देखो ना, आपस में दुश्मनी हे सबके, लेकिन कतेक प्रेम से रथे। बघवा अउ बइला कभू एके साथ बन सकथे का? मान लो जाए बघवा बइला ल कोनो भेंट डरही जंगल में, ता राम राम भइया कही, "हाँ," ले करही अउ बइला ल हबक दिही, खा दिही। लेकिन उहां बइला अउ बघवा एके जगह बइठे हे, रामायण कथा सुनत हे, सियान ह रामायण कथा सुनात हे, अउ परिवार के सबो झन बइठ के राम कथा सुनत हे। शंकर भगवान के घेंच में लपटा हे सांप, अउ बगल में बइठे हे गणेश जी के मुसवा। सांप ह मुसवा ल खा देथे, फेर खावत नइ हे। अतेक प्रेम, ये काकर सेती जानथो? भगवान के कथा के कारण। उहीच कर कार्तिक भगवान के मजूर बइठे हे, मजूर काला खाथे? सांप ला। खावत हे? नी खाय। काकर सेती? राम के कथा के कारण। उहां के सियान कथा कथे अउ मई पीला कथा सुनथे। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। अतेक प्रेम हे, प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। ये राम कथा के प्रभाव। तो भगवान शंकर जी माता पार्वती राम कथा सुनात हे। भगवान शंकर जी राम कथा सुनात हे, माता पार्वती राम कथा सुनत हे। राम कथा सुने के बाद में माता पार्वती हे तौन भगवान शंकर जी ला कथे, प्रभु देख ना, यहाँ दे वो फिंगेश्वरी गांव में बड़े जन पंडाल लगे हे राम कथा सुने बर। एक ठन मोरो डिमांड हे प्रभु। किहिस, का डिमांड हे? भगवान शंकर जी ला कथे, प्रभु, सोने सोन के महल अउ सतखंडा महल बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। सोने सोन के महल, सतखंडा महल, सोने सोन के महल, सतखंडा महल बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। चलो मन बसुरी बजावे जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। चलो मन बसुरी बजावे जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचावे जिहाँ गोपी ग्वाला रे, मृदंग बाजे धूम धूम। मोर सुअना मृदंग बाजे धूम धूम। तरी हरी ना हरी ना ना मोर सुअना, तरी हरी ना हरी ना ना राम, तरी हरी ना हरी ना ना मोर सुअना, तरी हरी ना हरी ना ना राम। चलो मन बसुरी बजावे जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। चलो मन बसुरी बजावे जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचावे जिहाँ गोपी ग्वाला रे, मृदंग बाजे धूम धूम। मोर सुअना मृदंग बाजे धूम धूम। तो हमन एक कन सुआ नाच लव। तुहर गांव सुआ पड़की चलथे कि नहीं चले? चलथे। कते समय चलथे सुआ पड़की? बताओ, बताओ। दीपावली के पहली। एला जगाओ ना, जाग ना दाई। जागव गौरी मोर जागव गौरा। अतेक जल्दी सूत जबे त फेर गए, सोया सो खोया, जागा सो। अब कतेक जोरदार अभी भजन चलत रही, सुआ गीत। तुहर गांव सुआ गीत चलथे? अउ कतेक सुंदर उकर मतलब कतेक जोरदार रथे, उद्देश्य। तरी हरी, तरी म हरी हे, ऊपर में ना हरी नाना। ऊपर में कहाँ हरी हे, तरी म हरी हे। त पहिली के सुआ गीत वाली मन के मतलब बड़ा जोरदार रहय, भाव बड़ा जोरदार रहय। आजकल के सुआ वाली मन के गाना घलो बिगड़ गे अउ सुआ वाली मन के नचई घलो बिगड़ गे, भिड़िंग भाड़ंग कूदथे अलकरहा। त हमर घर आ रहे सुआ वाली 20 झन, अच्छा जवान जवान छोकरी बर बिहाव करे के लिए, खुसरी दर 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 दर, छिता के बीजा छितत आयेन, वो छितत आयेन, तुहर घर के मोहाटी पूछत आयेन, हो रे हो रे। खुसरिस, टोकना ल दुवार में मड़ाइस। अब एक झन उदंती डोकरी खलखल ले दांत झर गे रहय ते मोहाटी में पहुंच गे, बिदा करव। ओती ले हमर घर झर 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 करत निकलिस एकर काकी। एक ठन गाना ल नी गाव। अब बिदा करो कथे, चल गाव एक ठन गाना ला। डोकरी कथे, एक ठन गा दव बेटी हो, गा दव वो, गा दव। अतेक जोरदार सुआ गीत गइस, गा के बता दव, ले बता देथंव। अतेक जोरदार, बड़ा जोरदार। हम हरि कीर्तन गा के आके सुते रहन, अउ ओकर मन के चालू होइस, 10 झन एती, 10 झन एती, तरिहारी नहना मोर नहनारी नाना वो काच ले। हमर छाती करी धक ले। चद्दर ल ओढ़ के सुते रहन, चद्दर ल निकारेन, लकर धकर आयेन। तब तक के फेर गा डरे रहय एक घांव, तरिहारी नहना मोर नहनारी नाना वो काच ले। मैं कथंव, रा, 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 रा। ये का गाना हे तुंहर ह काच ले वाला? अतेक बढ़िया बढ़िया गाना निकले हे भगवान के, तेला नी गाव नोनी हो। या महाराज, ते हमर गांव गे रहे, बने रंग रंग के जोड़ जोड़ के गावत रहे। उसने हमू मन जोड़े हन कि। त मैं कथों, "बने असन नी जोड़े रहव?" कथे, "आगू डहन ला सुन न महाराज, आगू डहन अउ जोरदार हे," किहिस। मैं केहेंव, "बने असन जोड़े होही एती।" फेर चालू करिस दाई हो, "तरिहारी नहना मोर नहना री नाना ओ कचले, अंधियारी म खुंदा गे गोबर पचले।" हम मुड़ी ल धर के बइठ गे रहेन। यहा काय ददा? मैं केहेंव, "काबर अंधियार में झपात रहेव नोनी हो? बने टार्च ल धर ले रहतेव।" अब कोन जनी का गोबर ला खूंद के आहन, का गोबर ला, का भैंसा गोबर ए, का बइला गोबर ए। मैं केहेंव, "तुमन हा नाचो, अब मैं गावत हंव, अब मोर संगे संग तहू मन गाहू कि।" हव, कथे, चालू। अउ आप मन ला भी मैं निवेदन करत हंव, एकन दोनों हाथ ऊपर करके तहू मन सुआ नाच लो ना, बढ़िया। चलो, सब झन हाथ ऊपर करना हे। हर हर। तरी हरी ना हरी नाना मोर सुअना, तरी हरी ना हरी नाना राम, तरी हरी ना हरी नाना मोर सुअना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी नाना मोर सुअना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी नाना मोर सुअना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी नाना मोर सुअना, तरी हरी हरि बोल। नाना राम। जय हो। राधे राधे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। माता पार्वती कथे, "भोलेनाथ, आज एक ठन महूं डिमांड करत हों," कि। भगवान शंकर जी कथे, "डिमांड? का डिमांड हे देवी तोर?" कि। माता पार्वती कथे, "प्रभु, मोला जब ले बिहाव करके लाने हस, कहीं मांगे हों का?" भगवान शंकर जी कथे, "नी मांगे हस।" बैठो ना, बैठो ना। ए, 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 हिप्पी वाली, बैठ ना कुंदरू मुंह भांची, बैठ ना। ओहू ल बैठा रहो, काकर चिल्हर हे वो? नहीं, चिल्हर काकर हे कहात? सकेल के रखो ना ओकर ठोंक मन हा। अपन चिल्हर ल सकेल के राखो कहात। अउ नी सकत हो सकेले बर त रामायण में चढ़ा दो, लेग जबो। बोलो शंकर भगवान की। वो फूल वाली काकर हे? बैठार न दाई तोर नतनीन ला। हर हर। भगवान शंकर जी कथे, "पार्वती, तोला का चाहिए?" पार्वती माता कथे, "भोलेनाथ, अभी तक मोला बिहाव करके लाने हस, मैं तोर कर कहीं मांगे हों का?" "नहीं।" "लुगरा मंगा हों?" "आहा।" "फेयर लवली मंगा हों?" "नहीं।" "सैंडल?" कथे, "आहा।" अउ सिरतोन में माता पार्वती कुछ नहीं मंगा हे भगवान शंकर जी कर, कोई डिमांड नहीं माता पार्वती कर। खिनवा नहीं मांगव मैं हा, ऐठी नहीं मांगव मैं हा, अउ मीठ बोली ला तैं हा दे दे गणेश के दादा, मीठ बोली ला तैं हा दे दे। माता पार्वती के सिर्फ एके ठन डिमांड, मीठ मीठ गोठिया दे कर गणेश के पापा। अब आजकल मन के तो आते साठ डिमांड चालू हो जाथे। कैसे? आते साठ, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथली। चलत हे नी चलत हे कहात। आते साठ माता पार्वती कोई डिमांड नहीं करिस। माता पार्वती के सिर्फ एके ठन डिमांड रहिस हे, अउ वो डिमांड हरे भगवान शंकर जी ला किहिस, प्रभु, सोने सोन के महल, सतखंडा महल बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। सोन के महल, सतखंडा महल, सोन के महल, सतखंडा महल बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई देबे भोला। बनाई। बलाई देबे भोला। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। सोन के सतखंडा, भगवान शंकर कथे, गरीब आदमी मन ला नी फबे सोन के महल ह। वहाँ सोन के महल हमन ला फबही? माता पार्वती कथे, नी फबही, कतको भिखमंगा ह आवत हे, अउ तोर कर ले मांग मांग के लेवत हे। सब भिखमंगा मन ला ते देवत जात हस, अउ ते खुदे डोंगरी में बइठे हस। जाल लगत हे प्रभु, पथरा खोर्रा म घुसर जा। पानी गिरत भोला, पथरा खोर्रा म घुसर जा। घाम लागत हे प्रभु, पथरा खोर्रा म घुसर जा। रात दिन हम पथरा खोर्रा म खुसरेच बर हन। जे दिन में दुएक दुआ रहेन, ते दिन में बन गे भोला। अब अतेक अकन परिवार ह बाढ़ गे हे प्रभु, एकाध ठन तो महल बना दे। भगवान शंकर कथे, हमन ला गरीब मन ला नी फबे पार्वती, वो भी सोन के सतखंडा। कतको मंडर रहा, एक ठन खपरा ल तक नी लगाय सोन के। कइसे? कतको मंडल रही गांव में, सबले बड़े मंडल घर जाके देखू, अतका मतका बड़े एकाध ठन काकरो घर सोन के खपरा लगे हे। अइसे करो नहीं तो अइसे करो। कतको मंडल रहय, अतका बड़ के एक ठन खीला ल घलो नी लगाय सोन के, लगाही? नी लगाय। कतको मंडल रहय, नी लगाय। कइसे? अब मान लो जाए एकाध ठन काकरो घर सोन के खपरा कोनो लग गे, ओकर मंडलिन गली गली में नाच डारही, हमर घर तो सोन के खपरा हे। ईमान से नाच डारही बतात में। वो तो यादे में पहिर रथे नहीं, स्टाइल बदल जाथे पहिरइया मन के। हाँ। दू ठन कोनो झूल वाला पहिरे नहीं, स्टाइल बदल जाथे। कभू कभू हम देखथन भाई, स्टाइल वाली मन ला, मान लो जाए वो बजरहा वाला पहिरे नहीं, त ओकर पहिने के स्टाइल थोड़ा अलग रथे, इससे कान तोपाय रही, ये दे, कान तोपाय हे, नी दिखे, बजरहा वाला पहिरे 100 रुपया वाला त कहाँ ल दिखाही। अब मान लो जाए उही म कोनो डब्बल फूल वाला झूलत हे त मत पूछ, ओकर स्टाइल थोड़ा बदल जाथे, अइसे, ये दे, अउ एकदम अइसे हला हला के रही। बोलो शंकर भगवान की जय। सही बात हे त नहीं? अब देखाच के ताय वो एम सब ह। त एक ठन बिहाव होत रहय नहीं, ते मो सब लक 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 पहिर रहय, ते मन सब देखा देखा के रेंगत रहय। यादे म पहिर रहय, ते इससे इससे करके रेंगत रहय। कनिहा म बड़े जन करधन पहिर रहय, ते इससे इससे करके वो रेंगत रहय। सब ल पहिर रहय, ते मन सब देखा देखा के रेंगत रहय। एक झन बिचारी कहींच नी पहिर रहय। मैं कथे, मैं काला देखाहूं भगवान, मैं कहींच नी पहिरे हूं। त ओला सुरता आगे, ओकर घर वाला एक ठन ओला मुंदरी पहिनाय रिहिस, मुंदरी अंगूठी, ये दे दिखत नहीं, सोन के रिंग। कथे, एला कइसे देखांव, एला कइसे देखांव? सब झन अपन अपन ला देखात हे, मैं कइसे देखांव? तब वो पोरसे के बेर नहीं, एक झन ह पूड़ी ल धर के आत रहय। पोरसे के बेर पूड़ी ल, ते कथे, "देवो, मैं पूड़ी ल पोरसहूं," अइसे किहिस। अब पूड़ी ल अपन पोरसे बर धरिस, सब झन बइठे रहय, सब मंडलिन मन रग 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 पहिर रहय। यहाँ दे म तीन तीन लर के, यहाँ दे म चार चार पाँच पाँच वाला झूल वाला, यहाँ दे म इससे वाला पहिरत हे, तिसने वाला। अब ये पूड़ी ल धरिस, अंगूठी वाली ह, एला कइसे देखांव? दिमाग लगाइस, पूड़ी ल कामे धरिस, ए अंगठी अउ ए अंगठा में, अइसे। अब ये दू ठन अंगरी ल तरी डहान मुरकेटिस, अइसे। अब ये अइसे करिस, ये दे, अब दिखत नहीं, ये दे। हाँ, अब पूड़ी ल एकदम स्टाइल से पोरसे, अइसे ओकर आँखी कर लेगे एला। हाँ, ले पूड़ी, ले पूड़ी, ले पूड़ी, ले पूड़ी। अब सबो झन देख नी डरिस। वहाँ कर एक झन दाई बइठे रहय, ते कथे, "हाँ, ते पूड़ी पोरसे बर थोरे आहस, ते मुंदरी देखात हस रे टूरी।" एती हो ले ले किहिस। पहिली के दाई मन ह नहीं, बड़ा जोरदार पहिने, लुगरा ल ये दे, इससे वाला, ये दे, अइसे तोप के पहिने, अइसे पहिने नहीं। अब पहिली के दाई मन यहाँ में बड़े-बड़े पहुंची पहिर रहय, इससे अतेक दुरिहा ले। चांदी वाला हो, एक ठन ह 3 किलो के रहय, एक ठन ह 3 किलो। आजकल के मन ला पहिरा देबे, दरर के मर जही। अब वो पूड़ी वाली ह बांटत बांटत आत हे, "ले पूड़ी, ले पूड़ी, ले पूड़ी।" ओकरे कर पहुंचिस, पहुंची वाली कर। तब वो अइसे लुगरा रही, तेला अइसे टांगिस, अइसे टांग के करिस, "नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए" किहिस। अतका बल्ला देखिस नहीं त वो पूड़ी वाली पल्ला। बोलो शंकर भगवान की जय। ऐसा है, सब देखाय के जमाना है। भगवान शंकर जी कथे, गौरी, सोन के महल हमन ला नी फबही। माता पार्वती रिसा गे, मोटरा ल धरिस अउ रेंगते रंगिस। भगवान शंकर जी मनावत हे, ए गौरी, काबर रिसा गे हस पार्वती, लहुट के आ जा ना। भगवान शंकर ला माता पार्वती कथे, भोला, अब मैं तोर संग नी रहंव, जात हों मइके किहिस। त पार्वती ल मनात हे भगवान शंकर जी हा, पार्वती, आ जा गौरी, झन जा मइके, ते मइके चल देबे गौरी। कोन हा मोर बर बिहना कुन पोहा बनाही वो फल्ली बीजा डार के। अ ते मइके चल देबे गौरी, लइका मन बर कोन हा मुठिया बनाही वो कांचा धनिया डार के। झन जा उमा मइके झन जा ना वो, झन जा ना गौरी मइके झन जा ना वो। भगवान शंकर डेना ल धरत रहय, "Don't touch me, English भी मारती है।" भगवान शंकर जी ह मनावत हे माता पार्वती ला, झन जा उमा मइके तै झन जा, नानू के बाते म तै झन रिसा। झन जा उमा मइके तै झन जा, नानू के बाते म तै झन रिसा। झन जा उमा मइके तै झन जा, नानू के बाते म तै झन रिसा। झन जा उमा मइके तै झन जा, नाने कुन बाते म तै झन रिसा। झन जा उमा मइके तै झन जा, नानू के बाते म तै झन रिसा। माता पार्वती कथे, भोला, गांजा ल पी अउ भांगे ल खा, जा भोला जा कैलासे म जा। गांजा ल पी अउ भांगे ल खा, जा भोला जा कैलासे म जा। गांजा ल पी अउ भांगे ल खा, जा भोला जा कैलासे म जा। गांजा ल पी अउ भांगे ल खा, जा भोला जा कैलासे म जा। आजकल सुनित तहन गणेश भगवान आगे, अउ गणेश भगवान आके माता पार्वती के लुगरा ल धर डरिस, अउ लुगरा ल धर के कथे, माँ, कहाँ जात हस? कथे, तोर ममा घर जात हों बेटा। गणेश भगवान कथे, मम्मी। कथे, काय बेटा? दाई वो, दाई वो, महूँ जाहूँ ममा घर। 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 प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। भगवान शंकर कथे, अलकरहा हो जही ददा। पार्वती भाग जही तेती घर के काम बुता ल कोन करही? देवी पार्वती, ए गौरी, चिट करेन पोट, ए पार्वती, चिट करेन पोट, ए गौरी, चिट करेन पोट, ये उमा। चिट करेन पोट। तब भगवान शंकर कथे, ओके, कम बैक, लौट आओ। सोने का सतखंडा महल चाहिए। पार्वती मुच ले करिस, मुड़क गे। सतखंडा वाला चाहिए, ओके, हाव, कमिंग, अभी तुरंत बना देता हूं। भगवान शंकर जी महाराज, वो तो कैलाश निवासी, संसार के पति हो। हाँ, अइसे करिस भगवान शंकर जी, एक्के घांव हाथ ला, जतका डोंगरी उबड़ खाबड़ डबरा डिपरा रहय, सब बराबर प्लेन, एकदम चिक्कन, रोलर चले बरोबर। भगवान शंकर जी फेर अइसे हाथ ला करिस, दाई हो, सोने सोन के सतखंडा महल, सोने सोन के सतखंडा महल, सोने सोन के सतखंडा महल, अरे सोने सोन के सतखंडा महल बनने लागे भैया, बनने लागे भैया, बनने लागे भाई, बनने लागे भाई, बनने लागे रामा, बनने लागे रामा। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। मया मोह ले बेगाना रे, मया मोह ले बेगाना रे, प्रभु के हरि के दीवाना रे भैया, राम के दीवाना रे। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। प्रभु के दीवाना रे भैया, राम के दीवाना रे। राम के दीवाना रे भैया, हरि के दीवाना रे। बोले महाकाल भगवान की जय। थोड़ा जयकारा जोर से हो जाए। कैसे असकटाए असकटाए असन दिख रही हो आप लोग? कई झन मन कैसे बैठे? ऐसे लागत हे का, कैसे कट डरन हे ऐसे कहे के ले। एकन थोड़ा जोर से जयकारा हो जाए। बोले भोलेनाथ भगवान की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। ऐसे थोड़ा एकदम, हाँ, सुस्त मस्त रहो, चुस्त रहो। ओकर सेती रामायण वाला मन कहत रथे, जे भगवान के भजन को गाता है वो भोकवा नहीं होता, और भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोकवा, लोकवा होबे नहीं करे। और रामदेव बाबा बतात रथे, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यह दे ल दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यह दे ल, काला अलग अलग ल दबाबे, एक एक हाथ सब ल दबाओ, सब बीमारी अच्छा दूर हो जाएगा। बोलो शंकर भगवान की जय। कई झन लोकवा मार देथे नहीं, एक अंगुला, हाथ टेड़गा, गोड़ टेड़गा, मुंह टेड़गा। कई झन मन पार्ले बिस्कुट धर के देखे ल जाथे। का हो गे दीदी, लोकवा मार दे बहिनी, मार। अतक जोरदार भजन चलत हे, तिहां भजन में ताली बजाए करो, भजन गाए करो, कभू लोकवा नहीं मारे। बोलो शंकर भगवान की जय। ओ, अइसे करिस भगवान शंकर जी, सोन के सतखंडा महल बन गे। लक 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 लक, चम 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 चम। पार्वती माता कथे, "अई, ये दई, अबड़ सुंदर हे दई, हाय हाय, thank you Ganesh के ददा, वेरी गुड हे।" कि कोठ मन ल अइसे छू छू के देखत रहय, "अई, अबड़ सुंदर हे दई, कपाट घलो बने सुंदर लगे हे।" गणेश, ए बेटा कार्तिक, हाँ, खटिया गोरसी ल लानो रे, चद्दर ला भीतरा। ओ पाछू डहन एक ठन कूलर माढ़े तहू ल लाव। हवा कमती देथे, आवाज ज्यादा देथे कि। भगवान शंकर कथे ना, ये सब कोई आवश्यकता नहीं है, वहाँ सब ऑटोमेटिक बने हे कि। त भगवान शंकर के डेना ल धर लिस, "चल ना प्रभु, भीतरी डहन ल देखबो, चल ना प्रभु।" भगवान शंकर कथे, "राह।" कथे, "कथा पूजा करवाए लागही, अउ कथा पूजा करे बर बाम्हन बलाए लागही।" त कहाँ के बाम्हन ल बलाबो? कथे, "अभी यज्ञ म चलत तेला बला लन का बलराम महाराज ल।" कि नहीं, अबड़ दान दक्षिणा लेथे ओ। त वो छुरा वाला ल बला लन का, अब्बड़ खिचिर पिचिर हे ओकर हा। त लंका वाला ल बला लन का, कोन? रावण ल, अब्बड़ अकफुट्टा हे ओ हा। एक नंबर के अकफुट्टा हे, कहीं नहीं सहे ओ। त माता पार्वती ल कथे, "ए ले, तेहा फोन ल धर, अउ एमे सब महाराज के लाइन से नंबर हे, काकर कर लगाबे त लगा ले।" फोन ल भगवान शंकर जी ल फेर दे, "तिही लगा प्रभु।" अउ कथे, "ते चुपचाप रह, मैं मोर मन से बलात हूँ, वो हमर चेला हे रावण ह, ओला बलाहूँ, फ्री में निपटा दिही।" कि बोलो शंकर भगवान की जय। अब लगाइस दाई हो भगवान शंकर जी ह नंबर रावण करा, 97 54 64 20 31। घंटी जात हे? कथे, "हव, जात हे।" हाँ, हेलो, हेलो, कौन बोल रहा है? मैं दशानन रावण बोल रहा हूँ। लंकेश, दिग्विजयी रावण, आप कौन बोल रहे हो? मैं तेरा गुरु बाबा बोल रहा हूँ रे। बाला, बंद कर तोर हंसई ला अउ जल्दी कैलाश में आ तुरंत। कथे, "काबर प्रभु?" कथे, "नवा घर बना हन तोर माँ बर, सतखंडा, सोन के सतखंडा महल, ओकर उद्घाटन करना है, कथा पूजा करना है, जल्दी आ।" ओ रावण सुनिस ददा, सोन के सतखंडा, वो भी महल, कतका बड़ होही ददा, वो ह विराट। आज लंका जाऊंगा और भगवान शिव का वो सतखंडा महल छल करके ले आऊंगा। ये महल ह भूतर्रा के लइक नइ हे। त ये भूतर्रा के लइक नइ हे कि चढ़िस रावण पुष्पक विमान में। पुष्पक विमान में तभी चढ़कर रावण कैलाश पर्वत को आते हैं और भगवान भोलेनाथ और मैया जी को देखकर माथ नवाते हैं। प्रभु को देखकर रावण हाथ जोड़कर माथ नवाते हैं। वो मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। हो मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोली, संग में भूत प्रेत की टोली, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ में भूतों की टोली, मेरे नाथ रे, ओ शंकर नाथ रे। शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। बोलिए महाकाल भगवान की जय। भगवान शंकर जी प्रणाम करिस, कथे, "प्रभु, ले कथा सामान ला लाव।" भगवान शंकर कथे माता पार्वती ल, "देवी, जा, नावा लुगरा पहिन के आबे" किस। माता पार्वती ओ भीतरी डहान गिस, तुरंत 18,000 के लुगरा चकमिक चकमिक करत रहा, तेल पहिर के आगे भगवान शंकर कर, "झमक ले लुगरा पहिन के आए हंव, देखो तो भोला मैं कैसे लागे हंव।" ओ भगवान शंकर घलो कहि दिस, "क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो।" कहना चाहिए, अपन अपन पत्नी की तारीफ करना चाहिए। ता क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। आजकल के मन बिहाव के पहिली बस कथे, बिहाव होई त कंझट यार, ता बिहाव के बाद नहीं कहा है। अउ लोग लइका आई तहन तो हेलो चक ले काट। बोलो शंकर भगवान की जय। गाना चाहिए पत्नी ल प्रसन्न करे बर, ता सब जरूरी हे। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। तो हमन कहि दे करो पति देवता ल मनाए बर, मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुरा लिया मैंने किस्मत के लकीरों से। बोलो शंकर भगवान की जय। ता माता पार्वती बढ़िया मस्त नावा लुगरा पहिन के आगे। भगवान शंकर जी महाराज माता पार्वती कथा पूजा में बैठिस, रावण चालू कर दिस कथा। ता मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगला तनो हरि। कथा चालू हो गे। ता गौरी गणेश के पूजा करवा दिस। तोरण मातृकाय नमो नमः, जतका पंडित देवता मन करवाइस, ततका रावण घलो करवाइस। कथा चालू हो गे, लीलावती, कलावती, एवती, ओवती, देवती। इति श्री रेवा खंडे पंचमो अध्याय समाप्त। आओ, चलो आरती में खड़ा हो जाओ। भगवान शंकर जी और माता पार्वती आरती में खड़ा हो गे। रावण आरती गावत हे, भगवान शंकर जी आरती करत हे। जय लक्ष्मी रमणा स्वामी, जय लक्ष्मी रमणा, सत्यनारायण स्वामी, जन पातक हरणा, ओम जय लक्ष्मी रमणा। भगवान ला आरती देखा दो, भगवान ला आरती देखी तहन चलो घूम जाओ, घूम गे। ओकर बाद में आरती के बाद भगवान ला प्रसाद चघा दो, प्रसाद चघा दिस। प्रसाद चघाए के बाद एक नियम बनथे हमर मन के, जे कथा पढ़ने वाला आय रथे ना, तेकर दक्षिणा करे जाथे। रावण हे तौन किहिस भगवान शंकर जी ला, "प्रभु, अब मोर पारी हे।" भगवान शंकर कथे, "बोलो, क्या पारी है?" "प्रभु, ब्राह्मण दक्षिणा।" शंकर जी कथे, "बंगाली उतनी पहिरे हों जी, पैसा कौड़ी त नहीं है।" "प्रभु, ब्राह्मण दक्षिणा।" शंकर जी कथे, "वरदान मांग।" रावण ला मिल गे दांव, वरदान मांग किहिस तहन, "प्रभु, ये ब्राह्मण दक्षिणम ये घर ला दे दे।" शंकर जी कथे, "ये ले।" पार्वती कथे, "ये दे।" ओकर सेती एक फुट्टा महाराज ला झन बला केहे रेहेंव। इहीच ला काबर बलाय भोला? ये दे घर ला लटपट बनाय रहे, घरे ल मांगत हे, झन देना प्रभु। भगवान शंकर कथे, "तोर बर 21 ठन बना दूं, लेगन दे।" बाम्हन दक्षिणम घर ला दे दिस, ले त बता। अइसने महाकाल महादेव दानी, महादानी। मान लो जाए तुंहर घर एक आध झन महाराज आय रही ता, एक ठन खपरा ल मांगही त गेफड़ी ल धर डर। 5-5 रुपया खपरा होहे गी। बाम्हन दक्षिणा के बाद एक ठन अउ दक्षिणा होइस। का दक्षिणा? भुरसी दक्षिणा। प्रभु, ब्राह्मण दक्षिणा के बाद एक ठन अउ बाँचे हे। का बाँचे हे? भुरसी दक्षिणा। अब घर ल त मांगी डरे रख, फुट्टा अउ काला मांगबे, तउ मांग ले। भुरसी दक्षिणम पार्वती ल दे दे। शंकर जी कथे, "बने कहाथस, ये ले।" इही बनवाय हे घर ल, लेग जा, हुर रही किहिस। पार्वती माता घोलन दे रहा है, "मैं नहीं जाऊंगी, मैं नहीं जाऊंगी।" शंकर जी कथे, "जाय ल लागही, जो वादा किया है वो निभाना पड़ेगा। 10 मुड़िया रावण के साथ तुमको गौरी जाना पड़ेगा, जाना पड़ेगा।" एक हाथ में महल ला, एक हाथ में माता, खांद में माता पार्वती ल धर के रावण कर के उड़ा गे। ता शंकर भगवान कथे, "गए रे, अलकरहा हो जाही। कइसे करंव?" गणेश भगवान कथे, "पप्पा।" "काय?" "त ओला फोन करना।" "कोन ला?" "क्षीर सागर वाला ला।" विष्णु भगवान ला याद करिस भगवान भोलेनाथ, "प्रभु जी भोलेनाथ, त अलकरहा होगे गा, कइसे घर बनाय रेहेंव कथा पढ़े बर, रावण ला बलाय, बाम्हन दक्षिणम घर ला मांग के लेग गे, घर ला मांग के लेगिस ते लेगिस, भुरसी दक्षिणम पार्वती ल घलो मांग के लेग गे।" तब विष्णु भगवान कथे, "मैं क्या करूं प्रभु?" कथे, "हेल्प कर, कइसनो करके, ता कइसनो करके मदद कर, घर ला भले ले जाय, घरवाली ल तो छोड़ दे।" विष्णु भगवान ग्वाला बन के आइस, अउ गरवा चरावत चरावत जंगल में सुंदर, ओती ओर रावण जात उड़ात गर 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 गर। त ये महाराज, रावण कथे, "काय रे?" "एकन खाल्हे उतर न महाराज, तोरेच लइक काम हे।" अब उतरिस रावण ह, "काय?" "ये का है महाराज?" कथे, "सोने का सतखंडा महल है।" "ये कोन हे?" कथे, "देवी पार्वती है।" खलखला के हाँसिस ओ ग्वाला छोकरा। कथे, "ये पार्वती नहीं हो सके महाराज।" कथे, "ते कइसे जाने रे ग्वाला?" "वाह, मैं नहीं जानहूँ जी। पार्वती माता के बघवा ल मिही चराय बर लेगथों, शंकर जी के बइला ल मिही चराय बर लेगथों, गणेश भगवान के मुसवा बर मिही खाय पिये के लाथों, शंकर जी के ओकर सांप बर मिही भोजन लाथों, मैं नहीं जानहूँ, ओकर घर के नौकर हों मैं ह, रोज दिन रहे रथों।" त कथे, "ए ओरिजिनल पार्वती नोहे, तेकर का गारंटी हे?" कथे, "महाराज, ओरिजिनल होही ना त सूंघ के देख, गुलाब फूल के खुशबू आत होही।" रावण सही म नाक ल ओई डहन तरेरिस वो। माता पार्वती डहन नाक ल लेगिस नहीं त कहाँ गुलाब फूल के खुशबू। माता पार्वती अपन शरीर ले बदबू प्रकट कर दीस। वो 3 दिन के गोबर ला तुमन सकेल के रखे रथो नहीं, बियारा लीपे बर। कइसे लागथे? पिचकोलथो ता नाक नी दे। बस्सात रहय, बदबू पैदा कर दीस माता पार्वती शरीर ले। नाक ल लेगिस, गोबर गोबर बस्सात हे, उतर। अइसे किहिस, पार्वती ल उतार दीस अउ घर ल लेग गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विष्णु भगवान कथे, "ले मैया, आप जाओ।" भगवान शंकर जी, माता पार्वती गुस्सा गे दुनों झन रावण बर। पार्वती कथे, "भोलेनाथ, मोर बर घर बनाय तेला फुट्टा लेग गे, अब कइसे करबे?" भगवान शंकर कथे, "पार्वती, मैं रावण को श्राप देता हूं, जिस महल को छल से उसने ले गया, उसको जलाकर, उसके पूरा लंका सहित जलाकर राख कर दूंगा। कैसे जलाओगे? हनुमान बन जाऊंगा। हनुमान जी, त महूं ल बना लेबे पूछी किहिस। मोला पूछी बना लेबे, ते हनुमान बन जबे, अउ दूनों झन मिल के फूंक फूंक के बारबो, भर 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 जलाबो किहिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कथा तो अनंत हे सज्जनों, लेकिन हम सब ला समय के साथ चलना रथे। हमर समय 1.5 घंटा के रहिसे अउ लगभग 2 घंटा हो गे। बइठे आघू म बिचारा उहू ल कहीं कहत नइ बनत हे। हाँ, कइसे कहा भइया ला, अइसे कहत हे, 2 घंटा हो गे। एकर सेती हम आप सबसे, अच्छा, जस गीत के मांग हे, अउ आगे कथा नइ बढ़ा पावन, काबर समय के साथ हम सब ला चलना हे। हमन ला लगभग 2.5-3 घंटा, 2.5 घंटा तो हमन ला पुरही, हमन जिहाँ जाबो तिहाँ। कुलिया जाना हे पुरूर के पास, तो आप सबसे हम क्षमा चाहत हन। कथा यहीं कर विराम करही हमर हा, अउ आगामी कथाकार आही, तेन मन आप सब ला कथा सुनाही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। और आप सभी भक्तजनों को एक बार और बहुत बहुत धन्यवाद। हमारे पावन धराधाम फिंगेश्वरी के सभी मानस भक्तों को, यहाँ के सभी गुरु भाइयों को, गुरु बहनों को बहुत बहुत धन्यवाद, जो आप हमारे छोटे अनुज पिलेंद्र भाई को इतना स्नेह, प्यार, दुलार दे रहे हैं। और कथा के लिए, भगवान राम के लिए ऐसा प्रेम आप सबके लिए ऐसे ही बना रहे, यही भगवान से प्रार्थना करते हुए सादर मन से विदा लेता हूं। एक बार हाथ ऊपर करके जोर से जयकारा लगाएंगे, बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। अउ 1 मिनट अउ लुहूं, बहुत सुंदर हमर पिलेंद्र भाई कथाकार कीर्तनकार, जे लगातार हमर छत्तीसगढ़ में मानस के प्रचार करत हे। छत्तीसगढ़ ही नहीं, अपितु उड़ीसा, महाराष्ट्र लगातार कार्यक्रम देते आत हे। हम भगवान से यही शुभकामना करबो पिलेंद्र भाई कि आपके कथा निरंतर लगातार भगवान के कृपा से चलत रहे। साथ में हमर बेनी भैया जी, यहाँ के बेनी राम जी चक्रधारी, जोरदार आपके भी वो झांकी के कार्यक्रम हे। और आप अभी राम कथा से भी जुड़े हो, भगवान से यही प्रार्थना करबो कि आपके भी कार्यक्रम हमेशा चले। साथ में चितरंजन भाई जी, आपके भी कथा लगातार चलते रहे। आप तीनों महानुभाव ला बस 1 सेकंड के लिए, 1 मिनट के लिए मंच में बुलाना चाहूं। पिलेंद्र भैया जी, कृपा करके मंच में थोड़ा देर के लिए पधारे के कृपा करहू। बस थोड़ा सेकंड, एक गुलाल मंगवाना है, गुलाल। आदरणीय पिलेंद्र भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाना सब मिल करके। और आदरणीय बेनीराम चक्रधारी जी, बेनीराम चक्रधारी जी, आप भी जहां कहीं भी हो, थोड़ा देर के लिए मंच में आने की कृपा करें। साथ में हमारे चितरंजन भैया जी, हाँ, सामान सकेल दो। चितरंजन भैया जी, आप भी जहां कहीं हो, बस थोड़ा से एक समय निकाल के मंच में पधारने की कृपा करेंगे। जय जय श्री राम। जय जय श्री राम।